रायपुर जवैया, केवरा रोड रायपुर मेमू लोकल स्पेशल ट्रेन अपन निर्धारित समय से ए पारी किनारे मत चल। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, हाँ, और हमू मन बहुत बढ़िया संगवारी हो। ओ, तभी कुछ खाए पिए नहीं हो, तभो ले डकारी आथे, पानी बस पिए हम थोड़ा से। तो संगवारी हो, अभी 6 बज के 33 मिनट हो हे और हम सब कोई आगे हैं स्टेशन। देख सकते हैं, इधर मालगाड़ी खड़े हैं। ये देख, हमर झोला झांगड़ मन। तो अभी ट्रेन आए में थोड़ा से टाइम बाकी है, फिर थोड़ा देर के बाद ही मिलबो संगवारी। कहाँ वीडियो बनाथे गोलू घलक ह, तो फिर बाद में संगवारी हो, हमन एदे ट्रेन में बैठ चुके हैं सब कोई। गोलू मन चढ़ के पहली शुरू जगह बनाइस हवय, ओकर बाद फिर हमन ह चढ़े हन। एती बर बाबू मन बैठे हैं। तीन झन ऐसे पकड़ डरे रहेन त गेट मेरा, तीनों अंदर नहीं आ पाते। तीनों झन नहीं घुसर सकत रहिस, मैं देखे हूँ। तीनों इतना सब जम के पकड़े रहे। लेकिन मैं ह आके ये मेरा सो गए रहे सीट में। मस्त। संगवारी हो। नाइटी अभी भी हो। चढ़े बर तो शुरू में जगह बनाए बर सब बहुत परेशान होथे, सब जल्दी जल्दी चढ़े के कोशिश करथे। तो फाइनली सब झन ला एक सीट में सीट मिलिस हे, तो अब छूटही तो फिर दिखाहूँ आप मन ला, ठीक है ना? तो देख सकते हो हमर सामान ओती ऊपर में रखा है। पंखा चला है। हाँ, तोला दिखत हे, हाँ रे। हाँ, हम दिखत हे। देखा बैठना सही रे। संगवारी हो, अभी हमन बिलासपुर पहुंच चुके हैं। चिंटू अभी सोए हे, लेकिन स्टेशन पहुंचाए से पहले ही अभी आधा बीच में रोक दे हे बस। स्टेशन पहुंचे ल बाकी हे, अब मेरा पता नहीं कितना टाइम तक रुकही। स्टेशन पहुंचे से पहले इसने रुकथे कि गोलू बतात रहिस हे, तो सही में रुक गए। अब चल, वैसे गे हन तेकर हिसाब से ना हमन ला थोड़ा जल्दी हमन पहुंच गए। नानू निंदा हे, मोला खाए पिए झन दे हे, मोला मत उठा, सुतहूँ ता कहाथे। अरे, गोड़ ह पिरा गे हे। एला पोहे। नहा के बढ़िया सोबे। नहा खा के सुतबे कहाथे अम्मा ह कट्ठा। बजरंग ओती बैठे देखा तो पूरा भरा गे हे। इमर रुके हे यही सीट में बैठे बर, त इंकर झोला झंगड़ ला ही मेर मढ़ाबो, उठबो त, नहीं तो फिर कतको झन बैठैया हे। लइका धरे ना बहुत कने दे। ए दे, लाइन लगे लइका मन के। हाँ, त एमन बैठी यही सीट में। अब स्टेशन में उतर लेन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो संगवारी। ले देख ले, ए दे, देख ले। ठीक है संगवारी। संगवारी हो, अभी 5:30 हो चुके हे और हमन हा मंझनिया भर सोए हवन। अभी हवन हमन बजरंगे मन के घर में, देख सकत हो, घर ला देख के समझ गए हो आप। तो अभी हमन हा निकलबो, उठ के मुंह कान धो के बैठे हन, तो मैगी खा के जहा खाथे, मैगी बनात हे, तो चिंटू वही कती हवय। अउ बाबू मन गाड़ी में सामान ला भरत हे, दे दोनों अम्मा बैठे हे, नानू भी बैठे हे, नीतू ह मैगी बनात हे। अउ मैं ह कान के पहिरहूँ कहत रहे हूँ, भुला गे हूँ। ए दे, तो मैं पहिर लेथों। अउ हाँ, फिर अब सीधा मैं ह घर ही जाके मिलहूँ। मोबाइल ला मैं ह रखत हूँ अपन पर्स में। तो फिर सीधा घर जाके मिलबो संगवारी। देखा संगवारी हो, अभी तक के ओतका कन ह पकवा गे हे, अउ ये दे खाए बर दे एतके कन निकले हे अभी तक। बारी में कटोर के ना भुंजिया बना लगी। ठीक है, अब लेकिन बारी के ह ओते ज्यादा स्वाद नहीं रहे, ठीक लगथे, लेकिन एमा ज्यादा स्वाद रहिथे। रस ह, भुंजिया सब में मिठाथे, वो भुंजिया बस है। स्कूल जाही कहिके बाबू हो जाए, रिश्ता वो दे घूमत हे पीछू पीछू। नहीं लेगा चिंटू ना जी। ये लो पैसा। चिंटू नहीं जाए। ये ले पैसा चिंटू। तो अभी सुबह के समय संगवारी हो, गांव ले आए हन हमन ह, तो एती बर देख सकथो कतका कन कपड़ा मन कुढ़ा हे, इमन ला धोना हे अभी, तो बाद में मिलबो। तो संगवारी हो, अभी 1 बज के 7 मिनट हो चुके हे अउ मैं ह तैयार होके बैठे हूँ। अउ अम्मा, हाँ, वो दे दिखिस, वो तैयार होके बैठे हे। तो संगवारी हो, हमन कहीं जात हन, नानू के मइके घर जात हन हमन ह, अउ अम्मा मन ह वही डहर ले शादी में जाही, हमन शादी में नहीं जात हन कुछ कारणवश। तो अम्मा ह ना आने साड़ी ल पहिनत रहिस, त मैं कहिथंव, "ए साड़ी ल कब पहिरबे? अइसना साड़ी ल शादी उदी म चाहे पूजा पाठ म तहाँ पहिर सकथस, जैसे नॉर्मल तो पहिर नहीं सकस, त अभी नहीं पहिरबे त कोन दिन पहिरबे?" कहिके कहे हव, त अभी पहिनिस हे। एक म छाँव हो जाथे, देखा मैं तो साड़ी ल। तभो ले गरू लगत हे, गरू लगत नहीं पहिरंव कहत रहिसे। मैं पहली बार पहिरे हंव अइसना कढ़ाई वाले साड़ी। पहली बार पहिरे हंव कहत हे। तो अभी कम से कम पहिर ले, फिर बाद में भले नहीं पहिरबे त मत पहिरबे कहे, अब शादी में जात हे त। आय ओखरे, लेकिन ओखर काम नहीं आय, वो नहीं पहिरने वाला। तो का कहत रहे मैं, हाँ, चूड़ी अभी नहीं चेंज करे हंव, चूड़ी मोर पास नहीं है, मैं नहीं रखे हंव ज़्यादा कन चूड़ी। नानू ल बोलहूँ, ओखर मेर होही त दिही मोर चूड़ी। अउ हाँ, का कहत रहे हंव जी, भुला जावत हंव, देखा। बाबू के इंतजार करत हन, 1 बजे आ जाहूँ, तुमन तैयार होके रहिहा कहिके कहे हे। अउ 1 ले ज़्यादा होथे, आए नहीं है, त अम्मा कहथे फोन लगा कहिके। अउ तैयार होए के बाद बैठना बहुत मुश्किल हो जाथे संगवारी हो। तो अभी नानू तैयार होवत हे, मैं अम्मा हो गए हन। चिंटू हर तो सो हे आज बिना नहाए, आज जो ह पहिली ल खाना खा लिए हे, भुखा गे रहिस हे, सुबह के उठे हे अउ तो दोबारा सो गे हेवय, उठ गे रहिस हे, अभी फेर ओला सोवा के आए हूँ। तो ओला मैं ह उहें नहवाहूँ, कहाँ, कोटा म। तो फिर आप मन से फिर मैं बाद में मुलाकात करहूँ संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ नानू के मइके घर ला, ठीक है। जिहाँ ओखर बचपन बीते हेवय, अउ बड़े होइस त तो ओमन कोरबा म रहिन हेवय, तो आप मन ला दिखाहूँ ओखर पुराना घर, ठीक है। हाँ, नहीं हो जाएगा। चिंटू ल बस बिस्किट दे का? एसआई बने बर गे रिहिस, ज्वाइनिंग लेटर ले। ये हमरे हाँ। के लड़का है, मारे, मारे। 8 लाख रुपए दिए इसको लड़का। एसआई बने गे रिहिस। अब आगे संगवारी हो, अभी हमन छत म चढ़े हन हवा ले बर, मौसम बहुत अच्छा है। त ऐना म देख के गोठियात रहो संगवारी, खिड़की ये। तो एदे देख सकत हव, एती बर सामने म हे नीम के पेड़। घर के एहू साइड भी मेन गेट हे, ओहू साइड भी गेट हे, मतलब दोनों साइड ले आना जाना कर सकत हन, है ना। तो बहुत अच्छा लगत हे, आज के मौसम तो बहुत अच्छा है। और फिर देख सकत हव, एदे पौधा मन बहुत सुंदर लगत हे, तो मैं तो पौधा ला देख के ही बहुत खुश रहिथंव। बहुत अच्छा लगथे मोला। तो ठीक संगवारी, वीडियो बहुत लंबा हो जाही, आज के वीडियो बस यहीं तक। आगे के वीडियो आप मन नानू मन के चैनल में देख लेहा। ठीक, अब मोला देहा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। नानू के बहिनी है संगवारी हो, देखत रहिस तब मैं हाँसे हँव, आप मन समझा के बिना मतलब के हाँसत हे कहिके। कोई रहिथे तो हाँसी आ जाथे, है नहीं। तो आप मन से दूसरा वीडियो मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।